भगवान अपने पास में है, लेकिन थोड़ी की भी नहीं खोज खबर नहीं आपां ने। दुनिया सब कहवे भगवान है, कई कहे नहीं है। सब भगवान है, लेकिन आडो एक काच लाग्योड़ो है, और वी काच रे माध्यम आपां ने नजर नहीं आवे। काच क्यांरो? भरम रूपी काच। वो पाप आपणे आडो फिरे और आपां ने भगवान का दर्शन नहीं हुए। और जब तक भरम दूर नहीं है, तब तक चाहे सत्संग में जावे और चाहे कथा में जावे, चाहे तीर्थ जाओ, चाहे व्रत करो, भरम है। और बूढ़िया भी किया करता कि बहम री दवाई तो नहीं होगी, मने कोनी। भरम री दवाई कठे ही नहीं है। भरम की दवाई सिर्फ सत्संग में है। कई जणा ने उल्टो चश्मो लागोड़ो है, तो अठे आर चश्मा ने उतारनो है। हाँ। बाकी वो मौको गी परो तो पाछो आवण आळो अब कोनी बोले। यार दो चार भजन फेवरेट है जका गाई दिया, अब नहीं बोले। हाँ। वो आज रो अवसर बहुत दुर्लभ मिल्यो। लाख जतन करिया जणा सत्संग भी, और लाख जतन करिया जणा मिनख भेळा विया, लाख जतन करिया जणा गौदान में पैसा भेळा विया। बाकी लोग देखो नी, रोडवेज गाड़ी में किरायो। गौशाला में दान आयो, इरो मतलब आपां रो गांव बहुत ही भाग्यशाली है। आपां रा गांव री आस्था, आपणो गांव रो प्रेम गायां रे प्रति है। बाकी साहब जावां कई जगह जो थाली नहीं बंडे, क्योंकि जेबां तो फाटता रिया, भाव तो मिनख रो जागृत होई जद गौदान को पैसो निकले। तो बहुत बहुत धन्यवाद है। और एक आवाज रे मांयने आप 3.25 लाख रुपया गायां रे भेळा करिया, बहुत बड़ी इतिहास री बात है। और म्हारी जिंदगी में शायद पहली जागरण है जठे एक आवाज में आप 3.25 लाख रुपया भेळा करिया। बाकी म्हाने हेंग एक रात लागे 5-5 लाख, 10-10 लाख भेळा करां। एक एक रात में 25-25 लाख ही भेळा करियोड़ा है, लेकिन पूरी रात गायां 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 रो नाम लादन 25-25 लाख रुपया भेळा हुआ। आज तो एक आवाज में कृपा होगी भोमिया जी री, रामनाथ जी री, बालाजी री। तो संत बतावे, अवसर मिनखां, रामदास जी महाराज भी आपणे खेड़ा पे गांव में एक भजन में लिख्यो, अवसर मिनखां देही मिल्यो, मत कोई गाफल रहीजो, अर गयोड़ा सांस पाछा नी आवेला, थोड़ो राम राम भज। वो आज रो अवसर, वर बूढ़िया किया करता, गोफण मूं भाटो निकळ गो तो पाछो नी आवेलो, बंदूक मूं गोली छूट गई तो पाछी नी आवेला, मुंडा मूं वचन निकळ गो तो पाछो नी आवेला, अर कमाण मूं तीर छूट गो तो पाछो नी आवेला, अर शरीर मूं सांस छूट गया तो पाछा। वो तो मौको है। सुबह घरे हूता जका पीसता ही लारे रह गया, लेकिन मौको चूक गया। भाई कोई खेत में हल खड़बा ने गयो, पुराणो बडेरां को कोई बीड़ो राख्योड़ो, विचार करियो नी वे तो बीड़ा ने उधेड़न बीज बावां। अब जाय परो बी बीड़ा में हल जोतियो, बळदां हूं खेती करे हो। और वो हल ज्यूं ही खेड़ी का हारा निकळ्यो, यार कोई बडेरां को धन घाल्योड़ो चरू मिल गो। यार चरू में कांई, सोना री मोहरां। सोना री मोहरां देखी भाई मन में विचार करियो, न्याल वेगा, 15-20 मोहरां है, 5-7 लाख रुपया पटी। क्यों ना ए मोहरां ने आपां एजेंसी में लेवां, एरा पया कर लेवां और रुपया हूं आपां बढ़िया ट्रैक्टर लावां। अबे बळदां हूं खेती तो लारे हेलो कम राखो, हेलो करो। लारे को पूड़िया बटोगे, बंद करो ना। अबे खेती बळदां हूं नी करां, अबे खेती करां ट्रैक्टर हूं। अब वो विचार करतो करतो बे मोहरां ने आपरा गमछा हूं साफ करने लागो, पण मोहरां कई सालां री घाल्योड़ी। भाई साहब, ढब जाओ, हेलो, ओ काकू, अब ढब जाओ थे, बिल्कुल। कनपटियां फाटे, नींद कोनी ली, आज 15 दिन हो गया। हाँ, ये नवे दिन रा थारे गांव में जागरण में आया, दियाली तो म्हारे घरे ही बजे। अब वो बैठो बैठो बे मोहरां ने अंगोछे हूं साफ करने लागो, मोहरां कई सालां की घाल्योड़ी। विचार करियो, यूं मोहरां ताबे नी आवे तो हालो कने नाडी में थोड़ी साफ कर लां। अब वो हाथ में वो चाडियो लियोड़ो, यार मोहरां ने धोने नाडी में गयो। विचार करियो, थोड़ा चोखे पाणी में हालां, ऊंडा नितरियोड़ा पाणी में। अब धोती रा खोजा टांकर गियो ऊंडे पाणी में, कमर कमर आणा पाणी में जाय परो और मोहरां धोने लागो। जिते माटी में पग तिसळियो, यार पग तिसळता ही चाडियो हाथ मूं छूटो, ट्रैक्टर ढाळ में बेगो। अबे भाईसा रो होदल उड़गो, छाती आडो हूड़ो आई गयो के मोहरां पाणी में कीकर बेगी? धोवतो जको बेगी, धोतां बेगी, मोहरां बेगी, धोतां बेगी। भाई एक ही आवाज मन में आवे बस, दूजो कीं नी आवे। बारे आयो, नाडी री पाळ माथे पड़ियो पड़ियो करे, धोतां बेगी। दिन की 2 बजे बा भातो लेर लारे गई ने आगे खेत में नहीं भाई साहब। हमाळती हमाळती गी तो देखे नाडी री पाळ माथे तावड़ा में पड़ियो करे, धोतां बेगी, मोहरां बेगी, धोवतो जको हाथ मूं छूट गई रे, धोतां बेगी। बा जार बतलाया, काई करो, हुता क्यों हो? खेत में चालो कोनी? अरे पड़ियो पड़ियो करे, धोतां बेगी। अरे थारे वेगो काई? बोले धोतां बेगी। अब लुगाई री जात एकली डरगी लाण। विचार करियो, वो न मत वो, कने मुसाणा है, या ठालो बुलो कठी पाणी पेशाब करिया, नैनो मोटो भूतड़ियो। ये कोई छेड़ो चिपगो। अब आ डरगी लाण, अने उन कानी कानी महादेव जी ने, महेंद्र जी ने, कैलाश जी ने हेलो करियो, आवो मारे फलाण जी रे धोतां चिपगी। मिनखड़ा बेचारा दौड़िया दौड़िया आया, अर बीने पकड़ झंझेड़ियो, काई वियो रे? बोले धोतां बेगी। अरे थारे वियो काई? बोले धोतां बेगी। कियो इने सफाखाने लेवो। अब लेगा सफाखाने, डॉक्टर दो चार हुइयां अर गुल बोतलां चाढ़ी, तो ही के धोतां। डॉक्टर के सा, डिग्रियां तो मैं ही घणी करी, पण धोतां आळी बीमारी मारा कोर्स में है। इलाज तो हूँ ही घणी बीमारियां रो कर जाणूं, पण आ धोतां आळी बीमारी मैं पहली बार देखी हूँ। ओ रोग मारे आळो कोनी, तो इने कोई थान माथे ले जाओ भोपो जी कने। अब लेगा भोपो जी कने, भोपो जी कने वो हकड़ राती करियोड़ी। यार दो एक घंटा ऊबा मोहरां। कियो बोल जनाना है के मर्दाना? कियो धोतां बेगी। बारू लागी के मांयनू? कियो धोतां बेगी। कियो कंवारी है के परण्योड़ी? कियो धोतां बेगी। बाळ बाळ रातो लाल कर दियो। भोपो जी के भूत तो मैं ही घणा ही काढ़िया। आ कोई कंवारी भेळा फेरा खाई लिया, ओ भूत मारू काबू में। कियो जरा, कियो इने नागौर ले जाओ मानेसर चौराहे। कियो बठे कुण काढ़ी? कियो बठे एक काजी साहब बैठा है, अर बे वही काम करे, ताबीज बनावे, धोतां ने बाहर काढ़ दे। अब घालियो भाई ने कैंपर गाड़ी में, चार पांच हाथे काका बाबा हाथे बड़गा, कियो आपां ही देखां धोतां कंडू निकले। अब ले जार बठे नागौर में काजी साहब ने कह्यो, मारे 3 दिन विया जीभ गळे में नी घाले, धोतां बेगी, धोतां बेगी, देखो ना काई हुगो रे। अब काजी साहब चिटुली आंगली अंगूठो पकड़ के बोल, जनाना है के मर्दाना? कियो धोतां बेगी। बारू लागी के मांयनू? कियो धोतां बेगी। कंवारी है के परण्योड़ी? कियो धोतां बेगी। हेठे है के ऊपरे? कियो धोतां बेगी। काजी साहब बड़ा होशियार आदमी है। बेने ठा पड़ गई, धोतां बेगी ने कोई चीज गम गई है, नी छाती आडो हूड़ो आवे है, अन घड़ी घड़ी बाई बे इने याद। इरी कोई चीज गमी फालतू इने बाळे बापड़ा ले जा रहे। बे मटकी में कांकरा, ठीकरा घाल परा, ए बा मोहरां आळी आवाज बणाई सेम। पाछो पूछ्यो, बोल जनाना है के मर्दाना? कियो धोतां बेगी। यार के बा मटकी बोलाई, खणन, कियो ए जई, जई। बा राग मिली। यार वो छाती आडो हूड़ो दूर हुई गयो, भाईसा तैयार होगा। बे पांच सात काका बाबा हाथे गया तो बे हरू वेगा। कियो तो ठीकरा माथो फोड़ी, बोले ठीकरा कोनी मोहरां। कियो कठे? कियो अपणे बाबा आळा खेत में। के नेड़ा हरकिया, कियो पछे? पछे काई धोवणे गियो। कियो कठे? के नाडी में। कियो पछे? पछे काई नाडी में धोवतो। कियो पछे? पछे काई पग तिलगो, ज्यूं ज्यूं नेड़ा आया। कियो पछे? कियो पछे काई पग तिसलियो जको चाढ़ियो हाथ मूं। मोहरां पाणी में बेगी। कियो कीकर बेगी? कियो धोतां बेगी। वो एक तो तैयार वेगो और बे छह हाथ ना गया तो बे हरू वेगा। उठे क्यों धोई, उठे क्यों धोई? थारो बाप घर लाता टांका में धोता, उठे क्यों धोई, उठे क्यों धोई? काजी साहब के एक तो तैयार कर दियो, 10 मारा बाजू तैयार नहीं हुआ। तो मिनखां ने तैयार करना दोरा है। महात्मा कह्यो ना, नुगरा ने हमजाणो, एन ऊंट ने इंडिका में घालणो। ऊंट इंडिका में बड़े। दूजो नी लारले खींचे अड़ाई, पण बैठो दोरो कोल्ड जा। इस वास्ते महापुरुष कहे भाई, सत्संग में बैठे बाद में जिता भी महापुरुष सत्संग में बैठा ना, कीं न कीं रंग जागण को रंग लागे, यार लागे जकां रा भाग जागे। इस वास्ते आवो तो घड़ी दो घड़ी अपन प्रेम बेवणो सब रे वास्ते है, चाहे नर है, चाहे नारी है, चाहे भाई है, चाहे बहन है, सब रे वास्ते सत्संग बराबर है। महात्मा कह्यो, देसी भजन हुणाऊं आपने, देसी भजन ठीक रहे ना?